भोजपुरी में गाए बजाए वाला के एगो खिस्सा हव। कौन बियास कौन लड़की के तुरले शीशा हव। खेसारी लाल यादव काजल राघवानी से प्यार से बतियाव तो काजल राघवानी पिघल जाव आ जवानी में कुछ कर जाव। पवन सिंह के कितना प्यार भइल की नहीं खे ठेकाना, बाकी पवन सिंह रहलन अक्षरे सिंह के दीवाना। जिनका नाम हो दिनेश लाल निरहुआ वैसने लागल लव, बाकी वो हमर पाली डूबेला पागल रलव। प्रमोद प्रेमी गाना गा के हिट हव, बाकी वो प्रियंका राज के कैले की सब। बिक्कू बिहारी स्टेज पर गा के गाना अनुपमा यादव के बना ले रलव जनाना। जेकर नाम हो रोशन रोहिया उ किरण सिंह के चटले हव ढूंढिया। ढूंढी चटलव आ किरण सिंह के छोड़लव। मनी मीरा सबके हंसावत रलव और अनुग्रेड के फुसलावत रलव। अनुग्रेड पिसल गलव और मनी मिराज के प्यार में पिघल गलव। मनी मिराज करे लगलव चढ़ाई और बहुत मजा ले लो उठाई अनुग्रेड से। तो वीडियो अच्छा लगल हो तो भाई थोड़ा वीडियो के केयर कर और सब भाई लोगन में शेयर कर।